ओ दिन के डर है। खेलत हों तेला, तो मोला एक ठक याद आथे, फल्ली दाना खाना। बताओ, तबे का, लेकिन मोला ये चीज समझ में नहीं, हम हिंदू मन के तिहार एक दिन काबर ग्रहण पड़ जाथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक नया वीडियो में। संगवारी हो, आज हरे 7 तारीख, 7 तारीख के बहुत जगह जो है गणपति जी के विसर्जन है। आप मन के गांव में गणपति जी के विसर्जन कब होत हे अउ पितर बैसकी कब मानत हे, कमेंट करके जरूर बताओ। संगवारी हो, सुबह के शुरुआत आज होत हे 10 बजे सो के उठई से, काबर कि काली हमर गांव में ना रात के प्रोग्राम रहिस हे, जेमे ना जानकी फिल्म के हीरो हीरोइन मन आए रहिस हे। हीरो मतलब दिलेश भैया अउ हीरोइन अनिकृति चौहान जी, अउ ओकर वो जानकी फिल्म में जो गीत संगीत दे हवय ना मोनिका दीदी, वो भी आए रहिस, तो ओकर साथ फोटो खिंचवाए हंव मैं ह। अउ मोर बारे में बताए हंव, ऐसे ऐसे, अरे दीदी, महूँ कलाकारी से जुड़े हुए हूँ कहिके बहुत खुश हो गए रहिस हे, अच्छा लगिस बात करके। चलो, अभी सुबह के शुरुआत हो चुके, नाश्ता पानी खाथन, अउ मोर लिए एक ठो बहुत जोरदार वाला काम रखे वैसु ह, दिखात हूँ आप मन ला थोड़ा देर में। पहली तो ये ला देखो संगवारी हो, आज ना नाश्ता में का पता का मूड बनिस हे ओकर, आज पूड़ी बना दे हवय। बहुत अच्छा बात है, लेकिन मैं जाके सब्जी ला देखे हूँ, पहली पूड़ी बने त सब्जी का है करके। त सब्जी में बने हवय कुम्हड़ा के सब्जी। मैं सोचे हूँ पूड़ी बनाए त आलू चना बने होही कहिके, लेकिन नहीं बने है आलू चना, कुम्हड़ा के सब्जी बने है। त पूड़ी खाऊँ मैं कुम्हड़ा के सब्जी के साथ, यानी कि कद्दू। ठीक है, कुम्हड़ा मतलब कद्दू, कुम्हड़ा भी कथे कई झन, हमन कद्दू कथन, कुम्हड़ा भी कथन, अउ एक ठीक तऊ का कथन याद नहीं आथे, आप मन कमेंट करके बताओ। ये तरफ बोझा करत हे हमन माँ ह, अउ ये जो तोरई निकले हे ते कदे डहन के बखरी खरे हो, है खदान डहन के, तो करू रहिस का? ये बखरी का करू रहिस हे काय? संगवारी हो, मैं पूड़ी ला मखना सब्जी के साथ अच्छा नहीं लगे कि सोचत रहे हूँ, लेकिन ये तो मखना सब्जी के साथ एक नंबर लगत, शानदार लगत है। मस्त मिठाय हे सब्जी, मही में अच्छा लगे कि सोचत रहे हूँ, लेकिन सर्दी खांसी धरे, इंजेक्शन भी लगाए हूँ, तो मही वाला तो नहीं खा सकत रहे हैं, तो ऐसने बिना मही चुरे, लेकिन अच्छा लगत है संगवारी हो, सब्जी एक नंबर लगत है। चलो खात हूँ मैं, मजा आते है। देखो ये सब्जी, ये रोटी, और रोटी भी जो है एक नंबर बने हवय, मजा आथे एकर सन में सब्जी के साथ में एक नंबर लगत है। संगवारी हो, कोट कोट ले खात रहे हूँ, अभी काम करे के समय हो चुके है और मोर बर काम छोड़े है मैडम जी है। ओए, कहाँ हस ते ह? कैसे मोर बर छोड़ देते काम ला? एकदम मोटा चद्दर है, में काट डालते हो ना। ऐसे का? मोर बर छोड़े, चलो दिखात हूँ। आधा ज्यादा काट ले हो संगवारी हो पूरा ला। काला कपड़ा मन ला। मुख्य काम ला मोर बर छोड़ दे ना ते। तो नहीं उठा सको मैं तेकर सेती। नहीं उठा सकस। ये वाला चद्दर ला मोला कांची की छोड़े संगवारी हो, ये दे देखो। लंबा चौड़ा चद्दर, एला उठाबे तब बोल नहीं उठे रे भैया, इतना गरू हो जाथे पानी में डलाए के बाद, आप मन ला पता होही। संगवारी हो, देखो रोज के मोर काम कैसे रहथे। मैं सुबह लगभग ना 9:30-10 बजे उठथों, काबर कि रात के 12, 12:30, 1 बजे तक ना काम के चीज़ देखत रहथों मोबाइले मन में, कुछ कुछ जे चीज़ से मैं रिलेट करथों, यानी कि जे चीज़ से मैं जुड़े हुए हूँ, वो चीज़ के काम के चीज़ देखत रहथों। फिलहाल अभी मोला वीडियो एडिट करना है, अभी वीडियो एडिट करे बर बैठे हवों। वीडियो एडिट करहूँ, पोस्टर के काम ला खिलेश है, यानी कि मोर छोटे भाई है करथे। अउ आज शनिवार है, तो शनिवार के शाम के मोला वीडियो पोस्ट करना रहथे बेंजो पैड वाला, तो बेंजो पैड वाला वीडियो ला भी मिक्स करहूँ। ओकर बाद जस्ट मिक्स होही ना, ओकर बाद फिर ये वाला सिस्टम में बैठहूँ। ये तरफ मोला नवरात्रि वाले गाना मन के प्रोजेक्ट मन के काम करना है। तो चलो मैं अभी वीडियो ला एडिट कर लेत हूँ, ओकर बाद फिर मैं ह नवरात्रि वाला प्रोजेक्ट मन के काम में भिड़हूँ। तो संगवारी हो, मोर एडिटिंग वाला काम कंप्लीट हो चुके है। अभी मैं बैठे हवों मिक्सिंग वाला काम में। अभी मैं ह सॉन्ग मन के मिक्सिंग करत हूँ। देखो ए पार, ये हरे सॉन्ग पितर पक्ष के लिए एक ठो मस्त वाले जो है बेंजो पैड कवर सॉन्ग करे हन। ये जगह आप मन ला ओकर नाम दिखत होही, चोला माटी के हे राम। तो ये वाला जो बेंजो पैड मिक्स हमर गाना है, येला भी मैं मिक्स करहूँ। ढोलक, तबला, बेंजो पैड सब बजे रथे, ओला मिक्स करथन ना तब अच्छा लगथे। जैसे कि ओ पार मैं एडिट करत रहूँ तो आप मन देखे हो, जब एडिट करत रहूँ ओ पार तो वो वाला जो गाना रहिस वो मिक्स हो चुके रहिस। अभी ये वाला मिक्स नहीं होय, जब मिक्स हो जाही ना तो ये भी अच्छा लगही, तो मिक्स करबो तब अच्छा लगही। तो चलो मैं मिक्स करत हूँ अभी येला। अरे मोर गाना मन ह मिक्सिंग हो चुके हे, चलो मैं आप मन ला सुनात हूँ थोड़ा सा। तो संगवारी हो, आज बहुत सारा कपड़ा लत्ता ला हमन ह काचे हवन, काबर कि बैसकी मानथे त ऐसे चद्दर वद्दर नहीं काचना चाहिए, ऐसे करके बोलथे। अब पता नहीं मोला का कारण से नहीं काचना चाहिए तेला, लेकिन आप मन ला पता होही तो आप मन कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। और ये साइड में बैठे हवन ते टाइम पास, हमर लॉन्ग वीडियो ला देखत रहो, मैं व्लॉग वीडियो ला, हमरे व्लॉग वीडियो ला देखत रहो संगवारी हो, अइसने बैठे बैठे। तो कल बैसकी मानही करके कहत रहिस संगवारी हो, लेकिन पता नहीं कल चंद्र ग्रहण कुछ ऐसे कुछ ग्रहण है, ऐसे कि सोमवार के मानही कहत हवे। तो आप मन बताहू कि आप मन के गांव तरफ कौन से दिन बैसकी मानत हे, तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी। और मैं अभी ऐसे ही खाली पीली बैठे रहूँ, एकदम असकट बोर लगत रहिस हे त। वैसे तो थोड़ा देर में आराम करथों, सो जाथों काम वाम करके, लेकिन अभी नींद नहीं आत रहिस त मैं ऐसे ही बैठे हूँ संगवारी हो। और बहुत सारा कपड़ा कांचा है आज, ये देख सकथो, ओती ओती होवे संगवारी हो, बहुत सारा कपड़ा कांचे हन, चद्दर वद्दर सब ला कांचे हन। काबर कल नहीं धोना चाहिए ऐसे करके बोलथे, तेकर सेती, सॉरी, कल नहीं, परसों सोमवार से, है ना। और धूप भी अभी आए हुए अच्छा है, धूप है, तेकर सेती धोहन, काबर के भी लगातार मौसम खराब रहिस हवे, बारिश होए के कारण कपड़ा लत्ता मन नहीं धोत रहेन संगवारी हो, है ना। काबर कि बारिश के टाइम में आप मन जानथो कि कपड़ा लत्ता थोड़ा से अउसहा टाइप से बदबू करथे, तेकर सेती पूरा कपड़ा लत्ता ला धोए हवन हमन ह। तो संगवारी हो, ए हरे हमर मौसी घर के गेहूं, तेला मैं लाए रहे हों। हमर मम्मी यहाँ लाथे मौसी यहाँ, तो मोर लिए भी दे रहिस हे मौसी, एमे झोला में बहुत सारा ए दे। और धूप ला देख सकथो, ए दे कितना अच्छा धूप आत हेवे। और सब घर में भी कपड़ा लत्ता कांचा हे संगवारी हो। बने दे चद्दर वद्दर ला कांचे, चद्दर ऊपर में सूखा हेवे। ए दे कर बैठूं कहिके आत रहे हों। संगवारी हो, कल हुमस रहिस हे, आज गणेश भगवान के ठंडा करही कहत रहे, लेकिन आज नहीं करत हे, कल करही शायद तक। मोला भी नहीं पता अच्छा से, लेकिन कल के हुमन हो चुके हेवे। आप मन के तरफ कब हुमन करो, तेला कमेंट करके बताहू। और मैं अभी बैठे रहे हूँ अइसने खाली टाइम पास, असकट लगत हे एकदम, पता नहीं काबर। त संगवारी हो, मैं अपन बचपन के दिन ला याद करत रहे हूँ। आप मन भी बताओ, आप मन मैं बतात हूँ, ठीक है। मैं जब छोटे रहे हूँ तो मैं यहाँ का का करत रहे हूँ, कौन कौन से खेल खेलत रहे हूँ तेला। तो मोला एक ठक याद आथे, वो फल्ली दाना खाना, जैसे चार डिब्बा रहा है, तेमे चार ठोक खपची रखना मन हा, तेला ऐसे पकड़ना रहा है ना, और अपन ऐसे देना रहा है डब्बा में घुस घुस के। तो वाला के खेल हमन खेलन, फल्ली दाना खाना मन वाला। और मैं हा बिल्लस भी खेलों, टिल्लस, ये सब चीज ला, बांटी, भौंरा, इतना खेले खेले हों संगवारी हो। तो भी सब चीज ला बैठ के याद करते हैं कि बचपन के याद कितना बेहतरीन रहिथे, है ना। कभी भूले नहीं भुलाए संगवारी हो बचपन के जो याद होते हैं। तो वही ला मैं याद करते हूँ कि पहले के जो बचपना रहिस हे, वो बहुत ही खास रहिथे और हमेशा ओला संजो के रखना चाहिए। लेकिन अभी के जनरेशन में अब वैसे नहीं खेले, बहुत कम देखथों मैं ऐसे खेल वेल खेलत, है ना। काबर गोबर के अंडा ऐसे फेंके वाला खेलन हमन हा। आप मन कौन कौन से खेल खेले हो, तेला आप मन बताओ संगवारी हो। मोर फेवरेट रहा है लुक लुकाउल, अउ ऐसे आँख ला मुन के का मूर्ति बन जाओ, ऐसे ऐसे हमन खेले खेलना भुला गे हों बहुत कुछ ला, बहुत सारा याद रहिस हे पहले और अभी भुला गे हों संगवारी हो। तो वही सब चीज ला मैं हा याद करत हों संगवारी, याद करके अपन दिल ला खुश होत रहे हों। आप मन भी कभी, आप मन ला भी आप मन के बचपना याद आथे का, तो कमेंट करके जरूर बताओ। संगवारी हो, शाम के लिए सब्जी सुधारत हे मैडम जी हा। का सब्जी बनाने वाला है शाम के ते? कुंदरू अउ करेला। रोवई के मारे एकर गला भसिया गे हे, जब ले आहे तब ले रोवत हे। वो आज फेर रोवत रोवत कहत रहिस हे, मोर बहिनी ह अभी रुकेच हे, वो मोला धर के ला लेस कहिके। और दीदी वीदी मन ला फोन लगा के बतात रहिस हे, मोर बहिनी अभी तक रुके, दीदी मोला धर के ला ले हे कहत हे। त कब निकल पाही ये बात ह आप मन के माइंड से, ऐसे कहिके जानना रहिस मोला। माइंड से कब निकल पाही? हाँ। नहीं पता। ज्यादा मत रोना गा, पूरा तबीयत ला डाउन कर डरे रोवई के मारे। हाँ। वहाँ दे सर्दी वर्दी धरत हे, गला ह भसिया गे हे। तो संगवारी हो, एकर गला भसिया गे, तेकर लिए आप मन ह कुछ दवाई बताओ, एला कुछ उपाय बताओ, जेकर से गला ठीक हो सके। मैं एला मस्त गाना वाना गवाहूँ कहत रहे हों, तो एकर गला ह भसिया गे हे। का खाना चाहिए जेकर से गला ठीक हो सके, बताओ भैया, एला वही चीज ला खवाहूँ मैं। कैसे वैसे? तो आप मन के तरफ पितर बैसकी कब मानत, कमेंट करके बताओ संगवारी हो। काली कुछ ग्रहण हे करके हमर मन तरफ नहीं मानत हे, यानी कि संडे के तो पितर बैसकी लगत हे, का ग्रहण हे करके, का ग्रहण हे? चंद्र ग्रहण ऐसे कुछ बोलत हे, मोला भी नहीं पता। चंद्र ग्रहण हे कहत हे संगवारी हो, आप मन बताओ, महाराज मन बताओ तबे कहत, लेकिन मोला ये चीज समझ में नहीं आय, हम हिंदू मन के तिहार के दिन काबर ग्रहण पड़ जाथे, ये चीज समझ में नहीं आय। जब देवारी आथे त देवारी के बीच में ग्रहण आ जाथे, अभी पितर बैसकी आत फेर ग्रहण आगे, राखी तिहार में भद्रा लग गे कथे, हर तिहार में कुछ न कुछ ग्रहण धर लेथे। तो आप मन बताहू संगवारी हो, एक ग्रहण कैसे आ जाथे हमर तिहार मन के बीच में, तेला कैसे? हमर त्योहार ला मना ही नहीं सकत त संगवारी हो। हर तिहार के बीच में ग्रहण लग गे कथे, हर तिहार के बीच में ग्रहण, खाली ग्रहण लग गे। ये तिहार में वो ग्रहण लग गे, एमे भद्रा लग गे, एमे वो लग गे। आप मन बताओ काबर होथे इसने तेला। अब मैं एक चीज के साथ ये परेशान हों, चलो दिखात हों आप मन ला संगवारी हो, हमर घर लगा है ना इंटरनेट। अभी ये देखो, इंटरनेट कनेक्शन है ना, लाल लाल जलत हे दे, हैं? धुर्रा माटी बैठ गे हे एमे। अब हमर घर के टीवी भी सब इही म चलथे संगवारी हो, आज दिन भर टीवी नहीं चले हे, काबर कि दिन भर आज नेट बंद हे। अउ मोर पूरा काम नेट से ही होथे, यानी कि अपलोडिंग, वीडियो शूट जो करथन ना, ओला नेट, मतलब नेट के माध्यम से ही डालथन यूट्यूब में। त एक दिन, डेढ़ दिन हो गए, पूरा सब ध्वस्त है, मोबाइल के नेट से चलत हे। लेकिन अभी आदत हो गए फास्ट इंटरनेट यूज़ करे के, तो थोड़ा दिक्कत के सामना करे ल पड़त। पता नहीं कब बनही, तो बार बार फोन लगात हूँ। आप मन बताओ कौन से फाइबर चलात हो, अगर आप मन के घर में लगे हो, कौन से फाइबर सबसे अच्छा जो है सर्विस प्रदान करथे, तेला कमेंट करके बताओ मोला। संगवारी, हमर दाई ह का पार्सल देत हे, का पार्सल हे वो? गिर गे रिहिस का हो? कहाँ दिखत नहीं है? हाँ, ले ले, दिख गे, दिख गे। या, ये का है? ये ह गिर गे रिहिस का संगवारी, हमर छत में सुखो रहेन ते ह गिर गे रिहिस हे, त फेर देत हे चाचा के घर साइड से, हरे चाचा के घर, अभी दाई उही डहन हे, तो ओती ले। हाँ, ओ, चलो, बहुत अकन कपड़ा जो ऊपर में सुखाए हे, वो हमर कपड़ा जो ऊपर में सुखाए थे ना, ऊपर गिर जाए रथे, तेला दाई ह इसने अमर के देथे, तभी ये दे अमर के दिस हे। अरे बेडशीट, अउ अब्बड़ अकन कपड़ा सुखाए ऊपर में, चलो निकालहूँ संगवारी हो, काबर कि शाम होने वाला है, मतलब शाम हो चुके है, सूख गए सब हो, निकाले के बेरा हो चुके। संगवारी हो, नेट ह जो है बंद रहिस हे, तब बनाए बर आए रहिस भैया, लेकिन ओकर पहली बन चुके रहिस हे, चेक करे बर रायपुर से भेजे रहिस, त एकरेच बर चेक करे बर अभी एक झन भैया आ रहिस, चेक करके कि चालू है करके, अभी चालू हो चुके है, अब टेंशन खत्म हो गई। चलो अब काम करथन अपन इंटरनेट वाला। संगवारी हो, मैं अभी बस स्टैंड साइड गे रहे हूँ, वही तरफ से गोभी मंचूरियन ला हूँ। वैसु के बहुत ज़्यादा डिमांड रहिस गोभी मंचूरियन खाऊँ करके, तो गोभी मंचूरियन ला हूँ। गोभी मंचूरियन है चिकन चिल्ली टाइप दिखथे, लेकिन चिकन नहीं रहे, गोभी रहथे, यानी कि गोभी चिल्ली बोल सकथन ओला। आज हमर गांव में जो है झांकी निकालत हे, देखो ये जगह जो कहाँ है, ये देखो ये जगह जो आप मन ला लाइटिंग लाइटिंग दिखत ना, वो जगह से झांकी निकलत हे। तो हमर घर साइड ही फिर आप मन ला दिखाहूँ मैं। बस स्टैंड गे रहूँ तो माँ हटरी गे रहिस सब्जी बेचे बर, तो माँ ला भी वो तीर लाए हूँ, गोभी मंचूरियन लाए हूँ, एक तीर से दो निशान है, यानी कि माँ ला तको ला ले। रेंगत आथे वो ह, लगभग 1 किलोमीटर पड़ जाथे यहाँ से जो बस स्टैंड है वो ह। तो चलो झांकी हमर घर साइड आही ना, तो आप मन ला दिखाऊँ दृश्य। देखो संगवारी हो, ये हरे गोभी मंचूरियन। देखा, मंचूरियन नहीं कहे जाए ला, चिल्ली हरे मान के चलो, गोभी चिल्ली। लेकिन मंचूरियन कहि देथे, मंचूरियन अलग चीज होथे। गोभी चिल्ली हरे, हमर गांव में मिलथे, एला अब्बड़ खाथे ये ह, ये ह खाथे। ज्यादा नहीं मंगाओ ना, कभी कभी मंगाता हूँ, एकदम शौक से। कभी कभी मतलब हफ्ता में दो बार? नहीं ना। अच्छा, हफ्ता 2 हफ्ता हो जाथे। ओ। अच्छा। ले खा भैया, ते खा डरबे अकेला 30 रुपए के ला। ते भी खाबे ना अभी। मैं नहीं खाऊं भैया, मोर मन नहीं। देख।